मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत आदित्य हृदय स्तोत्र संपूर्ण पाठ. तर पौष मास असल्यामुळे नारायणाची सेवा करायचं खूप काही महत्त्व आहे. तर या पौष महिन्यात जेवढं आपण तीळ आणि गोड जास्तीत जास्त खूप वाटले पण, दान केले पण आणि खाल्ले पण, तरीसुद्धा आपल्याला खूप पुण्यफळाची प्राप्ती होते. पौष महिन्यात मसाल्याच्या डब्यात एका वाटीत तीळ ठेवून द्या. प्रत्येक स्वयंपाकमध्ये तुम्ही तीळचे 2-2 दाणे टाका. पौष महिन्यात जेवढे तीळ खाणार तेवढे पुण्यफळाची प्राप्ती जास्त होते. हा नारायण भगवानचे हा महिने असल्यामुळे सेवा, पूजा, अर्चना, जप, तप, ओम नमो विष्णवे नमः आणि जेवढे आदित्य हृदय स्तोत्राचे जितके पाठ होतील तितके मान, सन्मान, प्रतिष्ठा, धनधान्यामध्ये वृद्धी होईल. तर आदित्य हृदय स्तोत्र हा पाठ जर रोज केला तर आपल्याला चांगले लाभ दिसतात. आदित्य हृदय स्तोत्र हे नोकरी, प्रमोशन, व्यापार, धनप्राप्ती, आत्मविश्वाससाठी आणि कुठल्याही कार्यामध्ये सफलतासाठी खूप काही महत्त्वाचं आणि सर्व मनोकामना आणि सर्व सिद्धी प्राप्तीसाठी आदित्य हृदय स्तोत्र अत्यंत प्रभावशाली आणि चमत्कारिक हृदय स्तोत्र आहे. तर हे चमत्कारिक स्तोत्र जर आपण दिवसातून एक वेळासुद्धा आपण श्रवण केले तरी आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तर आता आपण आदित्य हृदय स्तोत्राला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स जशी करत आहेत, खूप काही गावांच्या कमेंट्स येत आहेत, तशीच कमेंट्स करत राहा. श्री गणेशाय नमो नमः. आदित्य हृदय स्तोत्रम. ततो युद्ध परिश्रांत समरे चिंतया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं भ्यायुगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु गृहां सनातनं एन सर्वानरिण वत्सस्मरे विजयिष्ये आदित्य हृदय पुण्य सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंता शोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुर नमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमा भावन एष देवासुर गणां लोकां पाती गभिस्थितम् एष ब्रह्माचं विष्णूचं शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कबिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ती मरीचिमान तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वता मार्तंडकोशुमान हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथ समो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथिपलगम आतपी मंडली मृत्युपिंगलं सर्वतापनां कविविश्व महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी द्वाशात्मं नमोस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो प्रद्य प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते ब्रह्मशानुच्चतेशाय सुराय दित्ये वर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिषां पतये नमः
तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिज्ञानाय रुचये लोकशाक्षणे नाशाय तेष वैम्भूतं तमेष सृजति प्रभु पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष क्रतवक्षस्य कृत्तानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिं एता त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं यथच्छ्रुत्वां महातेजा नष्टशोको भवतु तदा धारायामास सुप्रीतो राघव प्रयतात्ममान आदित्यप्रेक्ष जपवेदं परमहर्षमं वापतवान् त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृतुतस्त वदे भवतु अत रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं निशिचरं पति सक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरेति सम्पूर्णम् आदित्यहृदयस्तोत्रम् गणेशाय नमो नमः आदित्यहृदयस्तोत्रम् ततो युद्ध परिश्रान्त समरे चिन्तया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं भ्यायुगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु सुगृहां सनातनं येन सर्वानरिण वत्सस्मरे विजयिष्ये आदित्यहृदय पुण्य सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंताशोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमा भावन एष देवासुर गणां लोकां पाती गभिस्थितम् एष ब्रह्माच विष्णूच शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कबिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वटा मार्तंडकोशुमान् हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथिपलगम आतपि मंडली मृत्युपिंगलं सर्वतापनां कविविश्व महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी शातमं नमस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते ब्रह्मशानुच्चतेशाय सुराय दित्ये वर्चसे
भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिष्यां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिज्ञानाय रुचये लोकसाक्षिणे नाशाय तेष वैम्भूतं तमेष सृजति प्रभु पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष कृतवक्षस्य कृत्यानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिं एता त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं यथच्छ्रुत्वां महातेजा नष्टशोको भवतु तदा धारायामास सुप्रीतो राघव प्रयतात्ममान आदित्यप्रेक्ष जपवेदं परमहर्षमं वापतवान् त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृतुतस्त वदे भवतु अत रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं निशिचरं पतिसक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरेति सम्पूर्णम् आदित्यनेशाय नमो नमः आदित्यहृदयस्तोत्रम् ततो युद्ध परिश्रान्त समरे चिन्तया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं भ्यायगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु सुगृहां सनातनं येन सर्वानरिण वत्सस्मरे विजयिष्ये आदित्यहृदय पुण्य सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंता शोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमाभावन एष देवासुर गणां लोकां पाती गभिस्थितम् एष ब्रह्माच विष्णूच शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कबिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ती मरीचिमान् तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वता मार्तंडकोशुमान् हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथ समो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथिपलगम आतपी मंडली मृत्युपिंगलं सर्वतापनां कविविश्व महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी द्वाशात्मं नमोस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो प्रद्य प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते ब्रह्मशानुच्यतेशाय सुराय दित्ये
वर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिष्यां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिनिज्ञनाय रुचये लोकसाक्षणे नाशाय तेष वयं भूतं तमेष सृजति प्रभु पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष कृतवक्षस्य कृत्तानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिं एता त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं यथच्छ्रुत्वां महातेजा नष्टशोको भवतु तदा धारायामास सुप्रीतो राघव प्रयतात्ममान आदित्यप्रेक्ष जपवेदं परमहर्षमं वापतवान् त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृतुतस्त वदे भवतु अत रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं निशिचरं पति सक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरेति संपूर्णम् आदित्यनेशाय नमो नमः। आदित्यहृदयस्तोत्रम् ततो युद्ध परिश्रांत समरे चिंतया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं भ्यायुगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु सुगृहां सनातनं येन सर्वानरिण वत्सस्मरे विजयिष्ये आदित्यहृदय पुण्य सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंता शोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुर नमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमा भावन एष देवासुर गणां लोकां पत्ती पाती गभिस्थितम् एष ब्रह्माच विष्णूच शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कबिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वटा मार्तंडकोशुमान् हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथ स्तमो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथि पलगम आतपी मंडली मृत्युपिंगलं सर्वतापनां कविविश्वो महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी द्वाशातमं नमस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः
नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो प्रद्य प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते ब्रह्मशानुच्चतेशाय सुराय दित्ये वर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिष्यां पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिज्ञानाय रुचये लोकसाक्षिणे नाशाय तेष वैम्भूतं तमेष सृजति प्रभु पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष कृतवक्षस्य कृत्यानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिं एता त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं यथच्छ्रुत्वां महातेजा नष्टशोको भवतु तदा धारायामास सुप्रीतो राघव प्रयतात्ममान आदित्यप्रेक्ष जपवेदं परमहर्षमं वापतवान् त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृतुतस्त वदे भवतु अत रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं निशिचरं पतिसक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरिति सम्पूर्णम् आदित्यनेशाय नमो नमः आदित्यहृदयस्तोत्रम् ततो युद्ध परिश्रान्त समरे चिन्तया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं ध्यायगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु सुगृहां सनातनं येन सर्वानरेण वत्सस्मरे विजयिष्ये आदित्यहृदय पुण्य सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंताशोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमा भावन एष देवासुर गणां लोकां पाती गभिस्थितम् एष ब्रह्माच विष्णूच शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कभिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वटा मार्तंडकोशुमान् हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथ स्तमो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथि पलगम आतपी मंडली मृत्युपिंगलम सर्वतापनां कवि विश्व महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी द्वाशातमं नमोस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः
ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः। नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः। नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमो प्रद्य प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते। ब्रह्मशानुच्चतेशाय सुराय दित्ये वर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिज्ञानाय रुचये लोकसाक्षिणे नाशाय तेष वैम्भूतं तमेष सृजति प्रभु। पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता। एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष क्रतवक्षस्य कृत्यानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु। येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव। पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतात्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि। एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं यथच्छ्रुत्वां महातेजा नष्टशोको भवतु तदा। धारयामास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान् आदित्यप्रेक्षं जपवेदं परमहर्षमं वापतवान्। त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृतुतस्त वदे भवतु अत। रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं निशिचरं पतिसक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरेति सम्पूर्णम्। आदित्यनेशाय नमो नमः। आदित्यहृदयस्तोत्रम्। ततो युद्ध परिश्रान्त समरे चिन्तया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेक्ष समाज्ञं दृष्टं भ्यायगतो रणम् उपगम्य ब्रवीद राममगस्त्यो भगवास्तदन् राम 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 महाभायो शृणु गृहां सनातनं येन सर्वानरिण वत्सस्मरे विजयिष्ये। आदित्यहृदय पुण्य सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपं नित्यमोक्षं परमं शिवं सर्वमंगलं मांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिंता शोक प्रशमन मायुवर्धनं मुक्ततं रशिमतं समुद्यतं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्ततं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको जोष तेजस्वी रशिमा भावन एष देवासुर गणां लोकां पाति गभिस्थितम् एष ब्रह्माच विष्णूच शिवा स्कंदा प्रजापती महेंद्रो धनदा कालो यम सोमो यापां पती पित्रो वसव साध्या अश्विनो मरितो मनु वायुवहन प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकार आदित्य सविता सूर्य खगपूषा कबिस्तमानं सुवर्ण संदशो भानु हिरण्यरेता दिवाकर हरिदशम सहस्राक्षाची सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मंथनं शंभुस्तस्वता मार्तंडकोशुमान् हिरण्यगर्भो शिशिरस्तपनो हस्तकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रशंक शिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋगुयुजु सामपारग घनवृष्टिरपां मित्रो विंध्याविथिपलगम आतपि मंडली मृत्युपिंगलं सर्वतापनां कविविश्वो महातेजो रक्तं सर्वभवोद्भवा नक्षत्रग्रहता रानां दीपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी
शातमं नमोस्तुते। नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः। ज्योतिर्गणाय पतये दीननाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्षाय नमो नमः। नमो नमः सहस्राक्षो आदित्याय नमो नमः। नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमो प्रद्य प्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते। ब्रह्मशानुच्चतेशाय सुराय दित्ये वर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय मितात्मने ऋतुगणाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तोऽभिनिज्ञनाय रुचये लोकसाक्षिणे नाशाय तेष वयं भूतं तमेष सृजति प्रभु। पात्यस्य तपतेश वर्षतेश गभस्तिभिः एष सप्तुषे जागृति भूतेषु परिनिष्ठता। एष चैवग्निहोत्रमच फलं चैवग्निहोत्रीणां देवाक्ष कृतवक्षस्य कृत्यानां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु। येन मात्पत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयुष्य च कीर्तयन् पुरुष कांशी कशिना वसिदति राघव। पूजय सैवनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्। एतत् त्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् शने महाभावो रावणं त्वं जयिष्यसि। एवमुक्तां ततो गस्यतां जगांसं यथागतं। यथच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवतु तदा। धारयामास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान्। आदित्यप्रेक्षं जपवेदं परमहर्षमं वापतवान्। त्रिराचमं शुचिभूत्वा धनुराधाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थ जमु समुपागतं सर्वयतेन महता वृत्तस्त वदे भवतु अत। रविरवत्रीक्ष रामं मुदितं मना परमं प्रहस्यमानं। निशिचरं पति सक्षय विदितां सुरगणं मध्यगतो वचस्ते विरेति सम्पूर्णम्। आदित्य